रिपोर्टर गॾाउ फारूक जोखियो जी ख़बर मूजिब कराची जे लाइ के अयूब ॻोठ में समाजी अॻुवाण शाहिद अबासी पारां गॾाप नेशनल प्रेस क्लब जे सीनियर मैंबर नबी बख़्श ख़ासके अली सां सुरही सांझ रचाई वई तक़रीब जो ख़ासि महिमान सियासी समाजी अॻवान सैद अहमद अली शाह काज़मी हुयो तक़रीब में कौम परस्त अॻवान रमज़ान बुलेदी समाजी अॻवान अब्दुल हमीद छछर ज़ुल्फकार अली सोलंगी अख़लाक बुलेदी सहाफ़िन अब्दुल अली मेमण मोहम्मद अली विघियो सरदार मक्सी शहज़ादो रोशन अली शाहानी इमरान अली जोयो मीर सैफुल्ला खोसो देशी इरफान सोलंगी फारूक खास खालिद अब्बासी खालिद सुमरो मीर जमान सोलंगी शहरोज खास खेली बेन सहाफ़िन सियासी समाजी शख्सियत अदीबन वे अंग में शिरकत कई उन मौके सहाफ़ी नबी बख्श खास खेली सालगिह जो केक पिण काट्य वो तकरीब के सिदार्थी खिताब सैयद अहमद शाह काजमी तो सजी सहाफत में तकलीफू ज़रूर इंदू आन सची सहाफत में तकलीफ़ूं आहिनि पर कलम धणियुनि खे पंहिंजी मंज़िल लाइ जुदोजहद जारी रखणु घुरिजे हुन चयो त गॾाप नेशनल प्रेस क्लब जे सहाफ़ियुनि सिंधी वसंदियुनि में ॾुतड़ियल ऐं मज़लूम माण्हुनि जो आवाज़ु आला ईवाननि ताईं पहुचायो आहे असांखे क़ौमी मुफ़ादनि लाइ ज़ाती अनाउनि खे छॾे क़ौमी सोच अपनाइणी पवंदी कौम परस तॻवान रमज़ान बुलेदी चयो त सिंधी ग़दार न आहिनि तारीख़ शायदि आहे त हुननि हमेशह पंहिंजे वतन लाइ आवाज़ु उथारियो आहे पंजहठि वारी जंग में सिंधी माण्हुनि पाण मल्हाए चयो तॾहिं बि सिंध ते धारियुनि कया उहे नेस नाबूद थिया असीं हर ज़बान ॻाल्हाईंदड़ सां मुहबत करियूं था पर असांजी मोहबत जो महवर सिंध आहे जॾहिं त प्रोग्राम जी आख़िरि में नबी बख़्श ख़ासकेली जी सालगिराह जो केक काटियो वियो ऐं सिंधी रिवायत मूजिब आयल महिमाननि नबी बख़्श ख़ासकेली खे अजरकनि ऐं गुलनि जा तोहफ़ा पेश कया